चुलबुल कुरकुरे खन करी 50,000 टंका कर तो बपा कर जड़े आईन रक्षक मत मर्डर करने को बाध्य कर जड़े आईन रक्षक ना से मागुणी मर्दराज पोषा गुंडा आईन रक्षक भाई पारो नजर से मागुणी मर्दराज पोषा गुंडा हमें तू कहा भी भाई पारो सेति भाई मुक्ति भी कर पारे और सरकार करिले मु तते एनकाउंटर भी कर दी पारे करिला एनकाउंटर ए छात्री आपण सब बंदूक रखले लद लद करी बसे दिंतु हेले मु सब बिनु ढलिया को मारी परिदिनी छोड़ा तू काहे की पाइबुन अब सब केबे ठार चंडा सब घर मास को पाइबी कोले छोड़ा तो ना रे आठो का मर्डर केस आ गोटे करिबो एते क्षति कोन हां मु मर्डर करी परिबिनी काहे की पाइबुनी काहे बिना बिनु ढलिया मो शारीर खुशी भविष्य सब किछि अबे सुना ए नाटक करे पुलिस सारी चरित्र केबे सारी मो प्रेमिका जे ओना कपला वाला को बंचीवार राह देखै सारी जदी तो प्रेमिका दूसरे तक बाहा हेलु नहीं काहे की अबे सुना तूटा बसे छक्का सेही पैसा दिलटा खुश कर पाबे सेही पैसा सा बिनु ढले को बाहा आइगला ए कहबे एठी तो किछि तारी पाइलुनी एठी मो ऊपर गरम देखौ छु गरम अबे छोड़ा गोटे काम कर तू तो साला के मार के खाई पाले तू जो फंदी फिकर करे को पटरे नहीं आ अरे शीतो दुनिया राती पटरे धरी सोइबा को ना भारी मजा लागिवो डॉक्टर आपण तो बाहा ही छंती आपण स्त्री को धरी कुंढे के सोनो चल हराम जदी कथा मो आगे कहना ए सारी को मु मद पी गला रे को राते पर तक मु मदुआ बंधाऊ औ से सारी के मो पाखर न सोइना छुआ को कुंडे धरी सोउची आ मु सराटी तोपिया को जागड़ी धरी शीत राते दिन रे सला जीवन साथी करी सोउची अरे सेही पाई कहूची सारी को के मो पाख को नेला मो कटर रे मु के ताको उपभोग करी सारी नारे और पदे किछि कहिबो सळत पाटी रि जीवटा को टाणी आनिबे मो भई गोटे सचट कोली सब तू तो हाथ उठे दिलो छाड़ी बिनी हरन जा को तेरी तो खूब बड़ी रे ढाई रे शांति ए बंदे इले हे मो ऊपर नाही रे गरम देखाउछन हरि बोला बोलो जेमिति कि लेउरन मो धरती ना मोती पकेइबी ए बसटा मो हाथ उठेछि छाड़ी बिनी हराम ना देखो आजे मो एके एनकाउंटर कर देबे ना जमा से भूल करन तुनी सारे ये बालाटा हम पिला ये तमे भी सारंगर खास लोक ताको खाना रे पुरे जति कि भाईलो आ मनवर धरी जीव आउ मारनी जेमिति जाड पडुची बिचराटा मरी जीव हेई ला बाघ गोगरिले शिकार वो बहु कहूथिला मो सारा चित्तिया आ मो गोगरिले लाज करे लाज भैया मन्नो जगल आलिका कुदाई दिला पूरा करो प्रेमिका सो बेटो पर आप बढ़ी गला आउ बोझाली उठिले हला वो बताए तोरा को क्षमा करी चली देखिलो वाला तते क्षमा कर देले सरे मु आई दिले तो कांडी रे निया गुंडा पुरे दिले सकाळी अंगार होगी दान ए सारा हमर भलो लोक बोली तते क्षमा कर देले लेकिन क्षमा कर सारो असास कृतज्ञता जणाउची
ମୋର ବି ଶେଷ କଥା ଶୁଣି ରଖନ୍ତୁ। କଣ ତ ଶେଷ କଥା? ମୁଁ ଆଜିଠାରୁ ମୋର ରାହାଜାଦି କରିବିନି। ବାପା, ତତେ କିଏ ବାଧ୍ୟ କରୁଛି? ହେଲେ ମାନେ ରଖ, ତୋ ନାଁରେ ଆଠଟା ମର୍ଡର କେସ୍, 30ଟା ବଳାତ୍କାରୀ କେସ୍। ଯେତେ ଭଦ୍ର ମୁଖା ପିନ୍ଧି ସମାଜରେ ଲୁଚି ରହିଲେ ବି ପୋଲିସ ତତେ ଏନକାଉଣ୍ଟର କରିବ। ମରିଗଲେ ହୁଏତ ଶାନ୍ତିରେ ନିଶ୍ୱାସ ମାରିବି, ହେଲେ ଏ ପାପ ଆଉ କେବେ କରିପାରିବିନି। କଣ ହେଲା? କରିପାରିବୁନି? କଣ ଆଶ୍ରମ କରି ପ୍ରବଚନ ଦବୁ? ସାଧୁ ସନ୍ଥ ହେଇଯିବ ବେ? ହେଲେ ମନେ ରଖ, ମାଗୁଡ଼ି ମର୍ଡରରେ ଧନ ୱାର୍ଲଡ ଟ୍ରାଫିକ। ଯିଏ ଘରେ ଭିତରକୁ ପଶି ଆସେ ସେ ଆଉ ପଛକୁ ଫେରି ପାରିବନି। ଫେରିବ, ଏ ପାଦ ପୁଣି ପଛକୁ ଫେରିବ। ଏ କଳୁଷିତ ଜୀବନଟା ଏ ସମାଜ ମଙ୍ଗଳ ପାଇଁ ନିୟୋଜିତ କରିବ। ଆରେ ରକ୍ତ ଭୁଜାଲି, ଆଜିଠାରୁ ଧନ୍ଦା ବନ୍ଦ। ଏ ବାଲା ସମାଜର ମଣିଷ ପରି ବଞ୍ଚିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁ। ଆଜି ଅର୍ଡର କରନ୍ତୁ ସାର୍, ଏ ସାରାକୁ ମୁଁ ଏଇଠି ଏନକାଉଣ୍ଟର କରିଦେବି। ଆଇଲା ମନ ଚଗଲ ବୁଝ। ପିଲା ମନରେ କୋଉଟା ଗୋଟେ କହିଦେଲା। ଆରେ ଆଗକୁ ନିର୍ବାଚନ ଅଛି, এইটা ଆମର ବହୁତ କାମରେ ଆସିବ। ହେଇଛି ମୋର ଟିକେ ଟେକିଲେ ଏ ମୋ ମନର ପରିଭାଷାଟାକୁ ଏକା ବେଳକେ ଛଡ଼େଇ ଦେଲେ ସାର୍। କି ବୁଦ୍ଧି ଯେ ଆପଣଙ୍କର। ମଜା ମାତି କହୁନାହାନ୍ତି। ତମେ ବାଲାକୁ ଭିତରକୁ ନେଇଯାଅ। ଆରେ ସେ ରେଷ୍ଟ ନଉ, ସେ ରିଲାକ୍ସ ହେଲା ପରେ ମୁଁ ତା ସହିତ କଥା ହେବି। ହଉ ସାର୍, ହଉ। ଇରେ ବାଲା ଆ ଭିତରକୁ। ଇରେ ଜୀବନରେ ମାନ ଅଭିମାନ ରାଗ ସବୁ ଥାଏ। ତୁ କଣ ସାରଙ୍କ କଥା ଜାଣିଲୁ? ସିଏ ଉପରଟା ସିନା ହାର୍ଡ, ଭିତରଟା ଭାରି ନରମ। ଚାଲ तू साला चुतिया তোদের পুলিশ চাকরিটা দেলা কিয়ে বে? আরে আগକୁ ନିର୍ବାଚନ ଅଛି। ଚିଲିକା ବିଧାନସଭା ଆସନରୁ ମୋ ବହୁ ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦିତା କରିବ। এইটাକୁ ଯଦି ଆମେ ହାତରୁ ଖସାଇ ଦେବା, এইটা ବିରୋଧୀ ଦଳ ସହ ମିଶି ମୋର ଗଛି କାଟିଦେବ। समझ गया। ହେଲେ ସାର୍, ମୋତେ ଯୋଉ ପାହାଡ଼ ରସଗୋଲା କଥା କହିବା କଥା କହୁଥିଲେ ସେ କଥା ମୋତେ ବୁଝିଗଲି। ଓ ବୁଝିଗଲି। ମାନେ ମୋ ବହୁ ରାଣୀ। ଖାଇବା ଇନ୍ସପେକ୍ଟର ଖାଇବା। କାଲିକା ଟ୍ରେନ୍ ଆଣ୍ଟାକୁ ଅଲଗା କରି ବସ। ଆଉ ପାଛି ରଖ। ସମୟ ସୁବିଧା ଦେଖି ମୋ ପୁଅ ବଗୁଲ ତମ କ୍ୱାର୍ଟରରେ ଛାଡ଼ିଦେବ। ଦେଖିଲା ପଡ଼ିଥାନ୍ତା। ଦିନ ରାତିରେ ନିଦ ହଉନି କି ଡ୍ୟୁଟି କରିବାକୁ ମନ ଲାଗୁନି। ଯଦି ମୋ କ୍ୱାର୍ଟରକୁ ନ ପହଞ୍ଚାଅ ତାହେଲେ ତମ ବଙ୍ଗଳା ଭିତରେ ଖାଇ ଦେଇ ଆସିବି। ତୁ ସାରା ଚୁତିଆଟା। ତତେ କିଏ ମନା କରୁଛି? ତୋ ପାଇଁ ମୋ ଦ୍ୱାର ସବୁବେଳେ ଖୋଲା ଅଛି। ଯେତେବେଳେ ଇଚ୍ଛା ସେତେବେଳେ ଆସି ଖାଇ ଦେଇଯିବ। ହଁ, କେବେ ସମୟ ସୁବିଧା ଦେଖି ମୋ ବଙ୍ଗଳା ଆଡ଼େ ଆସ। ମୋ ପାଇଁ ଅଛି ମାନେ ଘରେ କଣ ବାର ଆସିବି ନା? ତୁ ସାରା ଚୁତିଆଟା।